आमकां उणें उपकारांची सुवातेर शिनकोरता कितें दिलां ताणें बापान आमचे पासोत केलां तें सांगात केलां जायत कोणें पवित्र निर्मूळ कूड आमकां दिवन कुडीत आमच्या ओतमो घालून देवाचें व्हड देणें तकलेन तो बेजो उगडास करतेजो फुडें कितें करचें तें आमकां गमोयता दोळे हे दिसपाक मनशांक वळखोपाक दोळ्यांनी सगलीं आमी उजवाल पळयता नाकान घेवन हुस्का भायर सोडून सुस्का कानांनी आयकोन आमचे काळीज आनुयता तोंडान उलयता जेवण तूं जेवता पोटाची भूक मारून कुडीक कोटाय दिता तोंडान उलयता जेवण तूं जेवता पोटाची भूक मारून कुडीक कोटाय दिता जेजू मनशा मोदें जिवन पोरजेक बरी शिकून दीत रावलो हजारांनी लोक एकठांय जावन जेजूच्या उतराकान दितालो जेजून साबार मिलागरी करून आमच्या काळजान बावाळ तरी गोयलो कुट्यांक तोट्यांक बेऱ्यांक पासून साबार देवचार ताणेन काडून मोरनात लोय जीवो केलो दोनूय हात आमचे आमकां गरजेचे काम करून जेवण आमच्या तोंडान पावयता साक्रामेंट सोडून सोंबून तो घडून साद्याचो उपयोग करून फामील वाडयता मायनील्या चोलून संवसारान भोवून खुंयच्याय वेळार आमकां खूंय सुरूय धांवडायता हे सगले सहाने कुडीचे हांदे एकवटान काम करून हे जिवीत चलयता हे सगले सहाने कुडीचे हांदे एकवटान काम करून हे जिवीत चलयता मोडलेल्या कुर्साक वालोर ना संवसारान जायते जाण उलयता उपयोगान कुडीक देवीत जायत तर कितलेच आमकां उणें बोल भोगता जोलमांतान पांगडो आसत तर तूं केण्यो तुका आयकोंक पडटा त्रास तुजे तुकाच कोमोय दूख तुजें देवाक भेटोय देव आमचें मन पळयता देवाचो गुटवो देवूच जाणा तो शेण करून ताचेर आमकां कितें मेवतलें दुसऱ्यांक बरें कर ओतोस कोण साफ दवर आवाडतान म्हाका देवाचें मन बदलतलें संवसारान सोंसशी पातोक तूं रुणशी उरपा देवोन जिवीत
आम्याचें दायज चलूय तेले